जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू के 12 नवा केस, अब तक कुल 49 मरीजन मिलिस, एक के होइस मौत। छत्तीसगढ़ म दू मालगाड़ी भिड़िस, पांच घायल। रायगढ़ स्टेशन के पास मुंबई हावड़ा रूट म होइस हादसा, कई डिब्बा पटरी ले उतरिस। 18 प्लस ला बूस्टर डोज के तौर म कॉर्बेवैक्स वैक्सीन लगाए के आज होही शुरुआत। शिवसेना ऊपर अधिकार अउ 16 बागी विधायक ला अयोग्यता के मामला म आज होही सुप्रीम कोर्ट म सुनवाई। राजस्थान के जयपुर म 1 करोड़ छात्र विश्व रिकॉर्ड बनाए बर एक संग देशभक्ति गीत गाही। स्वतंत्रता दिवस म लखनऊ के 12 सिनेमा घरन म फ्री म दिखाई जाही देशभक्ति के फिल्म। गुजरात म दोपहर 12 बजे सरदार सरोवर बांध के पांच गेट खोले जाही। फीफा वर्ल्ड कप 2022, 20 नवंबर को कतर अउ इक्वाडोर के बीच होही मैच। गृह मंत्री अमित शाह आज ग्रामीण सहकारी बैंक के राष्ट्रीय सम्मेलन के करही उद्घाटन। मध्य प्रदेश म धार खरगोन के कई गांव ल कराए जाही खाली, बांध म दरारें आए ले हे अलर्ट। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।